यार आदमी है। मारहा त जी। लेती ही है, देती अरे तो उती गोठियान देते ही तब तक। देती आवा ना। उती गोठियाही तैं तो कर। दो लाइन निकाला दो का है। कोन हा? दे हा। लिगड़ी है का बीड़ी, मतलब बीड़ी। हाँ, ले ना। माचिस। माचिस। ए दे। बारी ला। मतलब कैसे पीथे जी, जैसे? जैसा पिया, पीसना बारी। कैसे करता नहीं? त लोहा टीना प्लास्टिक आहे, त का कहत ओकर बारे में? ओकर बारे में का कही? बतैहा कुछ ना। लोहा 20 रुपया किलो, अबे टीना 10 रुपया किलो, अबे है। अउ ये हा 5 रुपया किलो। कहाँ जाते हैं? ए, बला पे। धन नरियल खतोली। नरियल खतोली लागत है। लेकिन बला पे? बला पे नहीं किने हैं। धन बरा से। बरा से। बरा से के बला पे? बला पे। ऐसे। तो हाँ, एमा लगना है का? ऐसे कर रहा है मेरा। हाँ, हाँ। बाहर जाते ऐसे? हाँ। नहीं, ऐसे लगी। ना, उल्टा हो गए। ऐसे लगते हैं? हाँ। तो बाहर ही कती ले। हाँ, जोर है, एती जाही के देती जाही? एती जाही। देमा ले? हाँ। के एमा ले? एमा ले। ऐसे। ये हा। ए हा, नीचे साइड लटकथे। ऐसे वाला? ना, ऐसे वाला। ऐसने लगथे खंभा में? हाँ। ऐसने लगथे कि ऐसे लगथे? ऊपर साइड लगथे यार, ऐसे लगथे, ऐसे। इसमें कौन लगाथे खंभा में? राधे मिस्त्री। राधे मिस्त्री? हाँ। कहाँ के? राजन। अच्छा। ओ, ये देखा दे। तो? देखा है, गुटखा का है, फुटका? हाँ, वो गुटखा है, वो। देती दिखावन ता काची है तो। तो दे, दे, ऐसे करा ना हो संगवारी। ये आ दे। अरे। ऐसे करके। सब लाका था ऊपर में डाला। की करा हो, कूदा थे। ए, ए रे। लगे के फेर कूद दिस। गिरवा थे तो नहीं कूदे। एक अति रख दे थनेला, बैसे। 5 रुपये। का चीज है? आए ना यार, यहाँ। ये मसाका ला देखथे मुंडा मुंड ला। कति भार दिखे, दिखता तो नहीं, कति है तो। और उल्टा करके ता दिखी हो। हाँ, ऐसे किनारा वाला। किनारा। दो ती दिखा, दो ती दुनिया दिख जात है। दिखिस? एक नंबर। वैसे देख, ये दे, दिखत हे यार। एकदम। झाम दिखत हे। एकदम तगड़ा। तैं एती देखबे त एती देखी। उल्टा दिखता का? हाँ। अच्छा। पैसा वैसा रखे का? हाँ, लागत तो हे, सिक्का हवा 1 रुपया। पॉकेट ही पूरा पैसा पैसा लग रहा है यहाँ पे। का जाते? तो चिकन तो लागत हे। जला रहा तेल कहाँ पे? एक जेब में तो है क्या? एक है। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, ये वाला वीडियो कैसे लगिस, कमेंट करके बताहा। और संगवारी हो, हमन के इसने छत्तीसगढ़ी कॉमेडी वीडियो देखे बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करिहा। और वीडियो पसंद आइस होही त वीडियो लाइक करिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।